राम राम जी सारयां नै, आपका आपके चैनल सीमा सांगवान में स्वागत है। तो देखो, इब आपां देखांगे कि अंश ने क्यूकर केक काट्या और वो कितना परेशान होया, कितना खुश होया, और क्यूकर क्यूकर उसने भाई किस किस ती केक खवाया। तो चलो देखेंगे सारे के सारे। तो ये देखो, यो अंश का केक था, अर मैं मोमबत्ती लगाण लग रही हूँ। अर इसका, अंश का पहला जन्मदिन है, तो इसने ढेर सारी बधाई दियो। तो अंश के जन्मदिन पे इनकी बुआ बड़ी, छोटी और जो मेरे सुसरे की बुआ थी, वो भी आ रही थी। और जो म्हारी जो बुआ है भाई, देवंश के पापा की बुआ थी, वे एक्सपायर हो रही हैं। तो उनके परिवार तै कोई नहीं आया था, क्योंकि वे कुछ दिक्कत होगी होगी घर पे, तो इसलिए सारा परिवार आ रहा था। देवंश की मामी और मेरा भतीजा आ रहे थे। ये देखो, सारा परिवार बैठा है, बच्चे सारे इकट्ठे हो रहे हैं। और अंश नै मैं कैप पहनाऊँ हूँ, देखो। और यो कैप नै जब उतार दे है और मोमबत्ती कान देखण लग रहा है। देवंश पहन रहा है और बहुत अच्छे तरीके खड़ा है। देखो, देवंश ती भी नई ड्रेस पहना रखी थी। निक्कर तो चेंज नहीं करवाई बदमाश नै, कहे गई तो जल्दी हो रही थी, केक काट लो, केक काट लो। और बारिश का मौसम इतना हो रहा था, बारिश आवे थी। और जो ये मामी जी आ रही है ना, देवंश के पापा की मामी आ रही थी, मेरी मोलस, तो उननै जाण देर होवे थी भाई देवंश की मामी नै भी, तो हमने जल्दी जल्दी केक काट दिया था। तो देखो, मैं इब हाथ लगवा के ना देवंश नै, अंश का, तो इसने केक खिला दूँ थोड़ा सा। और केक काटा था देवंश ने, देखो पहले, क्योंकि बड़ा भाई है तो ये काट देंगे, कोई बात ना। फिर हमने सब तै केक खिला दिया था। तो मैं न्यू कहूँ, मखा ल्या बेटा, मैं बैठ कर ना मैं इसने निकालूंगी। देवंश न्यू कह, मैं कैसे निकालूं मम्मी? तो मैं न्यू कहूँ, ले भाई नै खिला दे। तो इसके देवंश के न्यू हो रही है, ल्या। अर देखो, अंश पैसे नै क्यूकर पकड़ रहा है इनने, जो मेरी मामी है बड़ी, तो उनने दी थी। मैं देवंश नै न्यू कहूँ, मखा इधर मुँह करके फोटो खिंचवा ले बेटा। और केक खिला दिया मैंने देवंश ती भी, अंश ती भी। और ये है मेरे सुसरे की बुआ, मेरी बुआ जी बड़ी, सबसे बड़ी है घर में ये, तो इनने मैं केक खिलाऊँ हूँ। और फिर इनने दे दिए थे पैसे, देखो, और आशीर्वाद दे दिया है अंश ती। और ये मेरी मामी जी छोटी हैं, और इनने भी आशीर्वाद दे दिया है। और सारे जने पैसे देण लग रहे हैं देवंश नै ना, इसनै, अंश नै। और ये अंश ना बिल्कुल डर गया था, भीड़ इकट्ठी हो गई थी, जल्दी जल्दी सब पैसे देण लगे थे। ये देवंश की बुआ थी बड़ी, आशीर्वाद दे दिया इनने भी। और मैं न्यू कहूँ, मखा थोड़ी है ना भीड़ कम कर लो भाई, गर्मी होगी थी, तो ये घणा ही परेशान हो गया था। ये बुआ जी छोटी है अंश की, इनने सारे के मुँह के ऊपर केक लगा दिया था। देखो, न्यू बोली, मैं तो तेरे भी लगाऊंगी, मेरा भी मुँह बिल्कुल धांस दिया था। अर हम आ गए थे ऊपर, केक कट गया था, सब तै केक दे दिया था। देवंश भी चिंगर गया था, अंश तो कति बूढ़ा परेशान हो गया था, क्योंकि बरामदे में केक कटा था, तो वहाँ पे है ना, वो पंखा नहीं था। और फिर मैं ले आई थी इसने ऊपर और इसकी ड्रेस कर दी थी चेंज। तो देखो, ये इसकी दूसरी ड्रेस थी। तो ये काफ़ी टाइम तक रखी थी, न्यू है कि भाई जन्मदिन पे पहराऊँगी, तो फिर ये पहना दी थी। ये ऊपर एसी चाल रही थी, तो इस कमरे में थोड़ा खुश होया था, ना तो घणा ही परेशान हो गया था। तो अंश की आपने या ड्रेस कैसी लगी, कमेंट करके ज़रूर बताइयो। इसने मैं न्यू खिलाऊँ, मखा भाई इतना रोण लग गया था, सारे जने खड़े हो गए, भाई भी क्यूकर चुप हो, और राम जी बिल्कुल रुका ही नहीं थे, इतनी तेज़ बारिश हो रही थी। और इब अंश की मामी की जाण की तैयारी होगी थी, वो ये भी जल्दी पहुँचे, क्योंकि बारिश ने इतने परेशान कर रखे थे, इतनी हो रही थी, जिसने जाणा था कि भाई क्यूकर पहुँचेंगे जल्दी जल्दी। केक कट गया था और काट लिया था बढ़िया तरिया, सबने, सारयां ने केक खा लिया था। और देखो, एक ड्रेस और है अंश की, तो वो पहनाई नहीं थी भाई, सारे आज नहीं पहनाते, फिर और कोई त्यौहार आगा जब पहरावांगे। तो देखते रहियो न्यू आप इसकी वीडियो, ढेर सारा प्यार दियो, इन्ना आशीर्वाद दियो अंश नै। आपने के अंश नै के के गिफ्ट मिला है उसके बर्थडे पर। तो पहले आपां देखांगे ड्रेस, के अंश नै कितनी ड्रेस मिली है। तो ये देखो, लाल टी शर्ट है और टी शर्ट के ऊपर ये निक्कर है, ये अंश की लाई थी बड़ी बुआ जी। देखते रहियो सारी ड्रेस, कमेंट करके ज़रूर बताइयो आपने किसी ड्रेस लागी। और ये येलो है, येलो के साथ साथ है ये ब्लू कलर की जींस की निकर, ये लाई थी आंश की छोटी बुआ जी। और ये है कॉफ़ी कलर की, कॉफ़ी कलर के साथ है ये क्रीम कलर की निकर है, ये लाई थी इनकी मामी जी, आंश की मामी। और ये है एक घिया कलर की टी शर्ट है और इसके नीचे ये ब्लू कलर की निकर है जींस की। और एक ये है रेड कलर की टी शर्ट है, इनके नीचे ये पजामी है क्रीम कलर की। तो आंश की आपने ड्रेस कैसी लगी, कमेंट करियो ज़रूर। और एक आंश जो दो लाई थी आंश की मामी ड्रेस इनकी, एक जो वो केक काट रहा ना जब पहन रहा, तो वो ड्रेस है अब। और एक ये है आंश का फ़ोटो फ्रेम है और इसमें मैं भी हूँ, आंश भी, देवंश भी है। तो ये इनकी बुआ बनवा कर लाई थी, इनके घर परिवार में ही है, तो उनने भी बहुत बढ़िया सरप्राइज़ दिया था। तो वो ले आई थी, ये दिखाण लागे, देखते देखते नीचे रख दिया, तो इनका पैर रखा गया था, तो भी ये थोड़ा शीशा तड़क गया है, ये शीशा चेंज करना पड़ेगा। ये कांच लग रहा है ना ऊपर फ्रेम पे, तो ये चेंज हो जाओगा। तो कोई बात नहीं भाई, ये तो न्यू हो जाया करे, कोई जानबूझ के तो करता नहीं है। ये चुभण की भी इसमें दिक्कत रवे है। और एक यो मिला है आंश ने तोता, चिड़िया तो थी, अर इब मिल गया तोता। देखो आवाज़ भी करा है, बोल भी रहा है आपने। आंश ने कहा है हैप्पी बर्थडे यो। और इतने सारे ये फ़ोटो मिले हैं आंश ने, पूरा बड़ा फ़ोटो फ्रेम है, इसमें सारे आंश के फ़ोटो हैं, देवंश के भी हैं, सारा के साथ हैं। जो इसकी मामी के फ़ोन में थे ना फ़ोटो म्हारे सारा के साथ, तो उसने अपने फ़ोन में तो निकलवा कर अर यो फ़ोटो बना दिया और बहुत बड़ा सरप्राइज़ दिया सारा तई। और आंश के है ना, वैसे तो कोई भी फ़ोटो फ्रेम में फ़ोटो थे नहीं, तो ये इनकी मामी जी बोली कि भाई मन्ने तो बनवाना ही है, मैं नहीं मानूंगी, क्योंकि देवंश का भी तो बनवा रखा है, मन्ने मना कर दिया था। तो फिर इनने न्यू बोली कि जो मेरे फ़ोन में है ना, तो वे मैं वे लेकर अपने आप बनवा दूंगी। तो इनके सारा के इन्होंने कर कर इकट्ठे। किसी लागी आंश के ये गिफ्ट, कमेंट करके ज़रूर बताइयो। ड्रेस किसी लागी, किसे इसके जो फ़ोटो है, फ़ोटो फ्रेम में है, जो इसके फ़ोटो सारे वे कितने बढ़िया हैं, कमेंट करियो और शेयर करियो वीडियो ने, लाइक करियो ज़रूर। और इतनी अपना चैनल सब्सक्राइब नहीं करया है तो चैनल ने ज़रूर तो ज़रूर सब्सक्राइब कर दियो। राम राम।